तमार देव छो जको यहोवा तमार वासु सगळी से जनेऊने कांई किदो को तम दिटे छो। तमार वासु व्यार केजो को तमार देव छो जको यहोवाज। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो आपण यहोशुआ ग्रंथ 23मो हांसे मारी खबरेउने सामळेन जारे छा। यहोशुआ ग्रंथ 23मो हांसो, 24मो हांसे मा यहोशुआ किदो जको बोधा सासीज कतराई को घणो वेताणी छे, मोटो वेन छे। यहोशुआ आते एक प्रवक्तार नाई कतो भक्तिदार नाई वाते करो छे। यहोशुआर उम्मर ढई पड़गी। अब वने 110 वरस आन पड़े। ओर बोधा मा यहोशुआ देवेन धोक दिनो। ओर मोट जीतेन कारण देवज। देव न रतो यहोशुआ कांई कर सकेनी। हाव भाईबंदो, देव न रतो आपण सदा कांई कर सकानी। इस्राएल्युल जन देवे मा नव्वन र जत्रा दाड़ उंदेन कोसळ छे, शांति समाधान छे, जतन छे। इस्राएल्युल आंग बड़न चालनो, आंग अस्मान घण छ जको उंदेर कास मलकेने उंदेर साम फेर लेणो, मलके मा घणो वेते आवणो। इस्राएल्युल जन से आंग बड़न चालनो, जमणो के डाव के जायेर छेनी, एकेज एक सुंचेती आंग बड़न चालनो, मूर्तेर पूजा करेर छेनी। ओर जनेउर आचो चालेन देव देखताणी, उंदेर नव्वन रेरो जीवनेर वड़ीती देवेर वागदानेन करेन तयार वेन छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, यहोशुआ ओर बोधा मा सेती घणो वेन छ जको वात को जको कांई कतो, देवेर कृपार कारणे जोरतीन को, ओज वक्ते प्रे देव ओर जनेउर पाप्योने कुकन सजा घालच को को, बगर विश्वास देवेर वात न मानेरो कन कजको देवेन दसेकाणी सदा खातर छेनी। देवेर वात मानताणी चालेरोज हापड़ने कतराई को हसी छे, न तो से दुख, वेला भावटी छे, गोसा छे, आपती छे। मूसा भक्तिदार ओर मातेर कारणे आंगज को जूं, अत यहोशुआ सदा ओर मातेर कारणे आंगज केरो छे। देवेर वात वागदान कनावतोई जरूर चालचे। अब सामळो यहोशुआ ग्रंथ 23मो हांसो। यहोवा देव इस्राएल सेने आराम दिनो। उंदेन घेरन छ जको उंदेर दुश्मन कुणी सदा उंदेर उंप्र नाव जूं देव भारी बंदोबस्त किदो। हनु वार्षिक दाड़ चालगे। यहोशुआर उम्मर ढई पड़गी। रास डोकरा वेगो। जना यहोशुआ इस्राएल सेन बलान उंदेन बोधा किदो। इस्राएलेर मोट आदमी, न्यायम केवाळ, नायक से वेन आये। जना यहोशुआ वंदेती को, म वार्षिक वर्षेर डोकरा छूं। तमार देव छो जको यहोवा तमार वासु सगळी से जनेऊने कांई किदो को तम दिटे छो। तमार वासु व्यार केजो को तमार देव छो जको यहोवाज। देखो, ये मलकेने तमार वासु चिट्ठी घालन व्यांटो छूं। केनी कांई अन्याय किदो कोनी, जेर हांसो जेन दिनो छूं। यर्दने ढैंती उगवण मलकेर मोट समुद्रेन लगू म नास किदो जको जनेउर मलक तमारोज। ये जन उजी तमार गोत्रमेर वचे थोड़ासेक रेगे छे। तम उंदेर सारी मलकेउने तमार साम कर लेणो। यहोवा देव उंदेने तमार मुणाग न रजूं भड़का दचे। उ को जूं उई मलक सारी तमार वड़ी करचे। मोशार धर्मशास्त्र मा लकान छ जको से मानताणी ओर नाई चालेने मानेने काटो करलो। जमणो के डाव के ओ माईती लंगन जायेर छेनी। तमार वच र जको ये जनेउती तम वसन रेर छेनी। उंदेर देव देवताउर नाम लेर छेनी। उंदेर स्वागन कन केताणी स्वागन करेर छेनी। उंदेन पूजा करेर छेनी। उंदेन धोकेर छेनी कतो नमस्कार करेर छेनी। आजेर दाड़ो लगू तम तमार देव छो जको यहोवाने ढई करलेन छो। हनु चालू करो, भारी जोरेती छ जको जनेउने तमार मुणागेती यहोवा देव भड़कान छे। आजेर दाड़े लगू कुणसी आदमी सदा तमार मुणागे हुबे कोनी। यहोवा देवज तमार वासु व्यार कररो छे। उ तमने दिनो जको ओर वातेउने उ तप जायनी, भूल जायनी। तमामा एक आदमी 1000 आदमीन डपटचे। खबरदान, तमार देव छो जको यहोवान प्रेम करो, लपण तम लार फरन तमार ढई रेगे जको ये जनेउने ढई करलेन, उंदेती वाया नात्रा करलेन, उंदेती तम तमाती वो सगाई करलेरो, भळ जायेरो करो तो, जना तमार देव छो जको यहोवा तमार मुणागेती ये जनेउने भड़कायेरो करेनी। वो तमने फांसीर नाई, बोनूर नाई, तमार पाकती मा चामटीर नाई, तमार आंकी मा कांटेर नाई रचे। ये वागदान जमी मा, ये आ जमी मा तम न रो जूं नास वेजाओ छो। खबरदान, ई देख, म से आदमीर नाई, से आदमी लोकुर वाटेमा केन जारो छूं। तमार बारेमा तमार देव छ जको यहोवा किदो जको आच वाग्दानी माईती कुणसी सदा तपो कोनी केन तमार से दल्लेउने मन्नेउने मालम। ऊ को जूं तमेन कतराईको मेल वोचे, ओर वातेने न सांभळो तो तमार उंपर कीड़ आवचे। वाग्दान जमीमा कतो ए आच जमीमा तम न रो जूं नास वेजावो छो। यहोवा देव हनु करचे। यहोवा देव तमेन नियम किजोको ओर करारेन लंगन दूसर देवीउन पूजा करन उंदेन धोको तो यहोवा देवेर रीस तमार उंपर बळचे। जेर वासु ऊ तमेन दिनो जको ए आच मलकेमा तम न रो जूं जरूर नास वेजावो छो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, यहोशुआ ग्रंथ 23मो हासेमा यहोशुआ जनेउर कारणे न तो जनेउर बारेमा केरो जको वातेउने आचो सामळरो छो के यहोशुआ वाते करतो उंदेन हिम्मत देरो छे, सीख देरो छे, सीखवाड़ी देरो छे। देवेमा रेर लारे कतरा मेल छ को, उस देवेमा न रतो कतरा कीड़ छ को, आचो मालम कररो छे। उंदेर जीवनेमा काटो भरोसा, विश्वास मेती, नमक मेती रेणो कन उंदेन उपदेश कररो छे। अब यहोशुआ ओर जीवनेर आखरी प्रे, आखर घड़ी प्रे आन छे। ओर बुढ़ाऊ प्र सदा इस्राएलने मोटो बोधा किदो। याकूब भक्तिदार सदा ओर 12 बेटाउन बलान सीख दिनो जूं उंदेर आंगेर जीवनेमा कांई वच को बोधा किदो जूं अत यहोशुआ बोधा कररो छे, सीखवाड़ी देरो छे। 40 वरस यहोशुआ इस्राएल जनुने चलातो आयो, नायकी किदो। यहोशुआ मोटो नायकी, मोटो व्यार करेवाळो, हिम्मतदार, जोरेवाळो। एर हिम्मत, जोर से सदा देवज। मोशा भक्तिदार 12 गोत्रमेर नायकीउने आशीष देतो, प्रवचन वातीउने बोलो। हनुज यहोशुआ ओर मोतेर आंगे यहोशुआ ग्रंथ 23, 24मो हासीमा सेती घणो वेन छ जको उपदेश मेने बोधा किदो। यहोशुआ केरो छे, म मोटो डोकरा वेगो, मार उम्मर 250 आन पड़ी, म मर जायेर आंगे मार आखरीर वातीउने केलाऊं छूं। आचो सामळो कन केरो छे, देव तमेन कांई को को, कांई किदो को, से सदा तमेन मालम। मोशार धर्मशास्त्र मेने जरूर माननो, ओमा छ जको नियमेने तम लंगेर छेनी। योर्दान नंदी लंगन आयो छो। देव तमार साथ छ कन तम कन्नाई सदा भूल जायेर छेनी। ई नवो मलक छे, नवो जमी छे, एन तमार साम फेर लेन, एमा छ जको दुश्मनने जीतो, भड़कावो, व्यार करो। धप्पे धप्पे मा कीड़ छे, कुणस घड़ी कांई वच को केनीज मालम छेनी। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, डर, घबरायरो कन को जको ए दोईर वक्तिमा इस्राएल जन देवे 250 आन छे। अब ए सेवेन जमीन हासो पाड़लेन आराम लेलेरे छे। कतराईको घणो वदन आन अंधानेती भरान छे। लपण अबे हमेन कांई हाई छेनी कन केलेन वकत छेनी। आराम लेते आत्मार वड़ीती लार वेजायन वकत छ कन यहोशुआ उंदेन केतानी दलकारो। हाव भाई बंधो, आदमीर हेवा हनु रचे, से रजना खा पीताणी मजा करन आराम लेन आत्मार वड़ीती देवेर जन लार वेजायने देवेन भूल जायन वकत छे। जेर वासु दन दाड़ी ए जीवनेमा रात जतनेती रेणो, देवेन हरदे लावणो। देव ओर जनेउने कांई छेनी जना परीक्षा घालचे। हनुज से रजना सदा परीक्षा घालचे। शांति, समाधान, अंधान भरपूर रजना रजको दाड़ूमा सदा देवेर जनेउने असमान घणो परचो आवचे। जेर कारण यहोशुआ इस्राएलने दलकारतो केरो छे, तमेन वारसेक जन अंधान छ सासीज, लपण तम तमार देवे 250 आताणी रेणो, देवेन ढैं करलेन रेणो, देवेन प्रेम करनो, न तो तमार छ जको से सदा नास वेजावचे। तम तमार देवेर वात न मानो तो देव तमार उंपरे भारी मोटो सजान लावचे। देवेती नाळी वेते खाम ओज घड़ीमा तमार उंपरे कीड़ आवचे। देवेर नेवेन कुणी सदा तपालेर वंगायनी। ए से वाते यहोशुआर मुंडे मांयती प्रवचन वातेर नाई निकळन आई। देवेर प्रवचन वात जरूर चालचे, चाला जनाज ऊ चरित्रा वचे। यहोशुआन पक्कोई मालम, इस्राएल जन एक जातेर नाई कतराईको कमजोरीमा रेन हेट उंपर पड़तो आरो छे। यहोशुआ मर जायेर आंगे से जनेउने ओ ढैं बलायो। ओ जन केर केर बारेमा तप जावच को ओर बारेमा रात जतनेती रो कन सीखवाड़ी दिनो, सीख दिनो। मोशार धर्मशास्त्रमा छ जको से सदा तम जरूर माननो कन को। परला आदमीउती वाया करलेर छेनी, उंदेर मूर्तिउने धोकेर छेनी कन को। देव अगडियाती ए मूर्तेर पूजान छेटी करतो आरो छे। देव कतरा छेटी करतो आयो को आदमी ओन अतरा ढई येतो आयो, मूर्तेर पूजामा डूबते आरो छे। इस्राएलेर घेरन कतराईको परचो गासलेन छे। ओ सेवेन एन जीतनो, हापण जीवणेमा छ जको कमजोरीने अगडिया हापण मालम करलेनो। ओर पछे ओती दूर वेन बचनो, जनास देव हापणने कतराईको मदद करछे। हर एक परचोने जीतनो, लपण वन ढई वेर छेनी। आजकाल कतराईको विश्वासुल भक्तिदार आदमी परचोमा हतान परचोना ढई वेन उंदेर सोने सरीको जीवणेने खराबेमा चलारे छे। कसेक वखत रो तोई परचोन जीतनो लपण परचोन ढई वेर छेनी। सारी जगेन जीतरो हापण विश्वासमज वेन छे। ए कनानीयुलेती इस्राएल कांई जोड़ा वाया नात्रा करले छेनी कन देव केतो आयो तोई ए कांई किदे कतो आतु आतु इस्राएल से कनानीयुलेती वाया करलेरो घालिदे। वोक्ते प्रे देवेर दल कतराईको घाव वो, देवेर वातेने माने कोनी जूं देवेर दलेन दुकाड़े ये। न्यायमेर ग्रंथेमा ए हनु करेलार कतरा कीड़ आयो को, नास आयो को, आंग हापण सामळेन जारे छां। देवेर हकमेन पाकतीमा मेलदेन इस्राएल्युल एक जातेर नाई कतराईको नास लालदे। देव इस्राएलेन कतराईको घणो प्रेम किदो, उंदेर उंपरे कतराईको दयान दिकाळो। भाईबंदो, आजेरे दाड़ुमा सदा विश्वासुलेर उंपरे, भक्तिदारेर उंपरे, उ कतराईको दयान मेरेन दिकाळरो छे, ओरो प्रेमा शाश्वतमेरो छे। मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, भाई भ्यान, तार कास वाटेमा केन जावणो कन छे के, जो लपण, ओर वडीती तोने कतरा भावटी आवचो को, उ तू खेवेरो छे। मोशार जीवणेमा रातरो समदर लंगेरो एक रतो, यहोशुवार सेवार जीवणेमा योर्दान नदी लंगेरो उज्जोको वेताणी छे। बाइबिलेमा योर्दान नदीर कारणे कतराईको खबरे लकान छे। 2मो राजीवर ग्रंथ, 2मो हंसो, 7-8 हरियोमा, भक्तिदारूर चेलाउमा 50 आदमी घणमेसी हुब्रन देखते र जना एलिया, एलीशा योर्दान नदी ढई हुबे। जना एलिया ओर जमखाना लेलेन वन मरता करन पाणीर उंपर मारते खम नदीरो पाणी दी वडी थमगो। जेर वासुज वो दोई सुक जमीर उंपर चालन डगरगे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ए योर्दान नदी ढई कतराईको व्यार चालो। ए नदीमाज खोड़ रोगेवाळो नयमान कन कजोको राज आचो वो, क्रिस्तान कजोको सरू वो जको सदा अतज। ए नदीर लांबो 50 कोस छे, चौड़ो कांईको 100 अड़गुल छे, उंडो कांईको 10 अड़गु छे। मार्ची एप्रिल मीनामा ई नदी व्यारन वटलन जाव करछे। हनु वटलन जाव करजोको पाणीने यहोवा देव ओर हकमेती थमाड़ देन इस्राएलेन सेने नदी लंगायो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळ जकी वातीवने देव अच्चम कळान करछे, करावछे। देव सत्यरो साईवाळो असली देव वेन छ कन, जन से मालम करलछ कन, देव अच्चम कळा किदो। मज देव कन मालम करलो कन, अच्चम कळा करन दिकाळो। इंदुर वडिती जन उज्जेक दल लेछ कन, दल बदलावणी करलछ कन, देवेर मोट सोच वेन रे, तमेन तम पवित्र करलो कन को। पवित्र करलो कन देव को कतो, ई कतराईको घणो वेन छ जको हकम कन हापण वळकाणी करलेणो। देवेर वासुज बंचेरो कन कजको पवित्र करलेरो कन अरथ। तू नवो जलम लेणो, रक्षणा पावणो, पापेर जीवनेन छोड़ देणो। अगडीर योहान पत्रिका 1मो हंसो 7मो हरिमा छ जको ई वातीवन सामळो। पण ऊ वजाळेमा र जूं हापण सदा वजाळेमा चालां तो हापण एकीमा एक दोस्ती वेन रां। जना ओर बेटा छ जको येसुर लोई हर एक पापे मांईती हापणेन पवित्र करछे। येसुर लोईज हापणेन पवित्र करछे, पवित्र कररो छे। उजी केरी लोई सदा हापणेन पवित्र कर सकेनी। देव सीनाई गटलार उंपरे ओर धर्मशास्त्रेम दिनो जना जन से उंदेन वो पवित्र करलिदे। हाव भाईबंदो, पवित्र कन कजको देवेर आचो गुण वेन छे। 2मो राजीवर ग्रंथ 4मो हांसीमा एक सासिज वोजोको साकी छे। एक रांड बीर एलीशार साहेम मांगी। जना एलीशा को, तार घरेमा कांई छ को, ऊ मन क कन को। जना ऊ बीर, मार घरेमा तेलेर हांडी छे, ऊ तपन उजी कांई सदा छेनी कन की। जना एलीशा को, तू निकळन जान, तार आजू बाजू वाळे कनेती ठाल छ जको हांडीवने बदल लेन आजो। जना तू घरेमा आन, तून तार बेटा माई रेन तलप घालेन, तू बदल लाई जको हांडीवमा सेमा तेल घालताणी भराव जको से हांडीवने भर कन को। जना ऊ बीर एलीशा भक्तिदार को जूं किदी, ऊ बदल लाई जको से हांडी भरातो, उजी हांडी कोचळी ला कन ओर बेटान की। जना ऊ उजी छेनी कन को, से भरागो कन को। अतराज माई ऊ तेल थमगो। ई खबर ऊ बीर आताणी ओ भक्तदारेन की जना ऊ को, तू जान ओ तेलेन वेचन तार बाकी फेरडे लारे रजेती तू तार बेटा बंचो कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की वातेउने ओ ठाल छ जको हंडीउने बदल लाई। देवेन चावणो जको ठालो छ जकोज। कनावतो हापणेन हापण कमती करलेन कांई छेनी जु आवाचां को, जनाज ऊ हापणेन भरपूरो भरनाकचे, आशीष दचे, देवेर आत्माती हापणेन भरनाकचे। रांड बीर लाई जको ठाल हंडी वो, कचोळी वो, कसेक रको मालम के, वो कसेक रतोई परवा छेनी, वो ठाल वेन रेणो, जनाज देव ओन भरनाकचे। तेल उजी कतराईको छे, लपण कचोळी छेनी, लाई जको कचोळी हांडी से भरागी, ओर घरेमा लाई जको ठाल कचोळी से सदा भरागी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, तू कतरा मोटो रस्तोई, कतरा करोड़पति रस्तोई, लाकेरो बादशाह रस्तोई, तू देवेडी आवच जना, तोन तू कमती करलेन आवणो, ठालो वेन आवणो, जनाज देव तोने भरचे, देव ओर आत्माती तोने भरचे, तोने शुद्धि करचे, पवित्र करचे, देवेन खातर आव जको कचोळीर नई तोन वो टाळचे। कीर्तनार ग्रंथ 9 अध्याय 7मो हंसो 10मो हारीमा छ जको ये वातेउन सामळो। यहोवा देवेन प्रेम करेवाळ खरापेन छेटी करनाको, ओर भक्तिदारी ओर दमेने वो जतन करुचे। सामेतल ग्रंथ 8मो हंसो 13मो हारी। यहोवा देवे डरेमा रेरो खरापेन छेटी करनाकेरोज। खराब वाते, खराब बोली, कूड़ कपटेरी वाते देवेन खातर छेनी जकोज। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, जूनो करारेमा छ जको आदमीउने देव टाळलेन ओर आत्माती भरो, हनु आत्माती भरो जकोज न्यायकी करन नाम काढे। जेर वासुज अगडी कोरिन्थी पत्रिका 6मो हंसो 19-20 हारीमा छ जको वातेउन सामळो। तमार जीव देवेती दरान तमामा छ जको पवित्र आत्मार देवळ छ कन तम ओळकोनी कांई? तम तमारज कोनी, पण देवेर दम देन देव तमेन मोल लिदो जेर वासे तमार जीवेती देवेन महिमा करो। हाव भाईबंदो, ई जीवणो देव दिनो जको वेन छे। ये जीवणेती देवेन महिमा करनो। नवो करारेमा पवित्र आत्मार कारणे एक मोट हकम छे। पीन निसामा रो मत, ओमा खराब छे। आत्माती भरान रो, ईज हकम। पवित्र आत्मा तारीमा रतो धेर वेनी। वो तोने भरनो, जनाज तू पवित्रती रेची। यहोशुवार बोधा सारी देवेमा नवन रेर कारणज देवेर भक्तिदार, भक्तिमा रेवाळ, देवेर आत्माती भरावणो, देवेर आत्माती भरान छ जेनज देव टाळलेताणी नियम करलचे। हर एक दाड़ देवेर आत्माती हापण भराते रेणो। मोशा भक्तिदार आत्माती भराय जकोज, यहोशुवा सदा आत्माती भराय जकोज। ये दोईन देव कतराईको घणो ओर सेवार वासु टाळलेन ओर कामेन करायो। हनुज हापण देवेमा रांतो देव हापणेमा रचे। तमार दल देवेन दो, देवेरो दल तमारो वचे। उजी कुणी तमामा आजेर दाड़े लगू येसुने विश्वास किदे कोनी जूं, येसुने तमारो देव कन मान लिदे कोनी जूं, येसु देवेरी वातेउन सामळन सदा येसुती दूर वेन बंचरे वतो, येसुर ढई आवो। म केनी काम दुनी, मार कांई वंगायनी, म केरी आंकीमा गडुनती, म कत येसु प्रभु ढई आऊं, मन कत देव टाळ लिये, कन कांई केलो मत। देव ये वक्ते परे तोन देखरो छे, तोन प्रेम कररो छे, तार कमजोर कांई छ को देवेन पक्कोई मालम। लपण तारेमा छ जको कमजोरीने तार मुंडेती मान लेन, पस्ताय जको दलेती, तोड़े ताड़े दलेती, पापेर जीवनेन छोड़ देन, बदलाय जको जीवनेती येसु प्रभु ढई आवच तो, ऊ हापणेने ओर वक्तेमा हापण हर एक खराबेन रद्द करनाकन पवित्र आत्माती भरनाकचे। ये वक्ते पर तू तार पापेर जीवनेन मान लेन छोड़ दस तो, ये वक्ते परज येसु क्रिस्तु प्रभु तार खराबेन रद्द करनाकचे, माफ करनाकचे। येसु क्रिस्तु प्रभुने ई अधिकार छे, उजी केनी सदा छेनी। कांई वास कतो ये जगेमा, स्वर्गलोकेमा कत्ता रतोई येसु प्रभुज आंग वेन छे, ऊज पचेरो देव वेन छे, ओर ताळी कोई छेनी। ये वक्ते पर तमार करार कांई वेन छ को, हमेन जरूर मालम करो। ये वक्ते पर देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोबत देवेरो मोटो कृपा रिये। आमीन।